साला मारवो ने फाइटवा से साला धानवा में लोटे लग में बे। अरे हमरा कहियो कभी कभी ने हमरा लुगा भी ढोवा ले है के। सवाल नंबर 1, सुनिया ध्यान दे, कौन न फट जाओ। पूछा पूछा ने। पूछे दियो कई बार धुने से फेंक दे है। अरे बाबू डोलान कहाँ रे, दिन भर खाली फोनवा देखत रही। का होलो बाजी, हम सवेरे सवेरे नरोटवा फाड़े लगल कर रहा है ना। नरोटवा फाड़ रही है, खाली घरवा ढुका रहे जे खाए ला मिल जीता। दोस्त बाजी तू हाइया ही ने, तू ना खिलाई हमरा। अरे खिला खिला तो ढोरा बार के काट देलियो रे। दोस्त बाजी बोल ने का काम होलो, कहले हमरा बाहरे बोलाई ना। जाके देख लाही। हमरा लड़की उड़की खोज देने का बाजी जे काहे थी देख लाही। पगला काहे थे जाके धानवा के खेतवा में देख लाही पानी यहाँ आए। अच्छा देख ला भैया कियरिया में पानिया है कि ना। तो चपाड़वा लाओ ने ता ऐसे जी है। दम पागल रे, चपाड़वा हम पॉकेटिया में रख लिया, जाके घरवा से ना निकलल जाए था। अच्छा लेके आवा ही नहीं, दम मार दे यार इसमें तो। जल्दी आए देख के। अच्छा ठीक हम देखता हूँ। ठीक हो बाजी तो हम जाए थी कि अरिया देने देख ला भाई कि पानिया हो कि ना। ठीक नहीं तू घर में रह जाए। अच्छा ठीक है हम घर में रह, ठीक नहीं तू जो देख के यहाँ आलिस हूँ। मैं क्यों नहीं चल रही। ठीक हो जो। बाजिया के तन को समझ में आवा है, देखे तो घर में एगो बेटा है जमान हो गए है, शादी ब्याह कराई था तो खाली कहा है कि उन्हें गेहूं पिसावे जो, तेल लावे जो, तो उन्हें मकाई अगर जो। बाजिया तो खाली हमरा पेड़ ले रहा है। नवा तो इस बार बहुत बढ़िया होले, खादिया बूंद देवे ने तो हारी आ जीते। अबे डोलना है अपने अपने बुरबुर आए थे बे, शादी उदी सेट होलो इन साल की अपनी फिर रह राज में ही। अबे भोसड़ी तू चुप रहने बे, तो शादियों के सलाह करा रहनी है, साला मारवो ने फाइटवा से साला धानवा में लोटे लग में बे। अरे काहे ला गरमा आई रे डोलना, तोरा बोलने कैसन मेहरारू चाहिए, गोर चाहिए कि सावर की करिया कि नहीं? अबे हमरा गोर ना चाहिए ना सावर चाहिए, हमरा चाहिए बस करिया मोगी, समझ नी? क्या बहन के गोर मेहरारू खो जाते रे, तोरा करिया मेहरारू काल चाहिए रे, भूलन के औलाद डोलन। अबे तोरा पता अबे कि गोर मोगी में और करिया मोगी में कितना अंतर है जे? अरे हमरा नहीं पता है कि गोर मेहरारू और करिया मेहरारू में अंतर, जरा बताओ तो। अबे तोरा ना पता अबे, चल ने बतावे होती खजूरिया बजू, चल चल विस्तार से बताए बहुत हम। चल चल बड़ी गर्मी लगे तो। चल चल जल्दी चल नहीं यार। बैठ बैठ ने रे, बतावे तोरा विस्तार से कि गोर मौगे में और करिया मौगे में का चीज अंतर है। बैठ बैठ। चल बताओ ने हाली हाली से। बताइए रे गोलुआ। बताओ ने। देखी गोर की लड़कियां पर आती ने जो बहुत लाइन मार आती और करीबी पे कोई न मारती, समझ नहीं? हाँ। और गोर की आती ने बहुत मेकअप कराती और करीब के जरको न करती, समझ नहीं? ये सब कहती थी। एकदम सही कहे रे डोलना, हमार मेहरारू है ने एकदम दूध नियन उज्जर है का, यदि हमरा टनको भाव न दे तो हम सवरिया ने हल्का टनको भाव न दे तो हमरा। अब समझ में आइलो रे कौची अंतर है जे? हाँ रे हमरा कहियो कभी कभी ने हमरा लुगा भी ढोवा ले है के। समझ में आ गलो ने? ठीक हो तो हम चल आइयो यार, ठीक ने बड़ी देरी हो गलो ने। एक टाइम जाइयो। कखनी से डोलना गेले खेत पर पानिया देखेगी धानवा में है कि ना, अभी तक छोड़ा ना आइले। अरे अभी के कर फोनवा आ रहले। उठाइए ना। अरे साडू भाई के फोन आया था। हेलो प्रणाम साडू भाई। प्रणाम प्रणाम साडू भाई। ता बेटवा के शादिया करवा है जी? हाँ हाँ जी करवे ना शादिया, एगो हमार बेटा है ये एकलौता डोलन। हमार नजर में वो करिया लड़की हो साड़ू भाई, करवा है शादिया? अच्छा ठीक हो, तो हम अपन बेटवा डोलन से पूछ के बतावा यो। ठीक हो, पूछा पूछा साड़ू भाई। अच्छा लाइने पर आया, बस पूछ के बतावा यो सदिया का तो कि ना। केकर फोन है बाजी, बड़ी बात यार नहीं है। अरे केकर फोन रहता, तोरे मौसो के फोनवा, सदिया करमी। हाँ बाजी, शादिया करबे ना। हेलो। हाँ हाँ बोला साडू भाई। का कल को डोलना? अरे डोला तो सदिया करने ले कहते हैं को जी। ता कल लड़किया वाला आ जी तो लेके आइयो। कल है? अच्छा ठीक हो, तो लेके आ जी आओ। का क्या बजे लाइवा है? कल देखा यो जाओ, अखनी टाइम मिल जाओ, 10:30 11 बजे लाइवो का। अच्छा ठीक है, तो लेके आवा, हम व्यवस्था करके रखो। ठीक हो साड़ू भाई। ठीक ठीक। ठीक ठीक। तब बाजी कथी कहलथिन मौसवा लड़किया ले? अरे मौसवा कहा था तूने रे डोला हैं कि कल आता तू 10 बजे ला, उधरे से देखे पहले, तब हमने चलिया देखे, ठीक ने? तो कहे छो ने हैं कल पूरा इंतजाम कर दिया है, ठीक ने? आ सब इंतजाम कर देबे बाजी, हमरा लड़की देखे आवे तो हम कर देबा। ठीक हो तो कर दिया है। ठीक हो तो चाहिए होता। ठीक। अरे बाबू डोलान सब इंतजाम कर देने रे, तोर मौसवा लेके आओ तो तू लड़कियन वालन के। दूध बाजी हम कहाँ से इंतजाम करिए, हमरा जगह पैसा वैसा है, तू देही ने पैसवा? आए तो ने पैसो हमरा पास ना हो, जहाँ सुते ने वहाँ कच्ची हो तर पैसो रखल हो 200, ठीक ने? जाके ले ले आई नाश्तावा। ठीक, हम ले ले नाश्तावा। ठीक हो। ए जी कौन वाला घर वहाँ को? चला चला ने जी, कहाँ को सामने वाला घरवा। चला आओ को। प्रणाम भैया, प्रणाम। प्रणाम प्रणाम। और बैठा गाड़ चाप के मंगाए नाश्ता बोल के। बैठा बैठा। बैठा ही हो। बैठा बाबू कहानियों बैठा। अरे बाबू डोलन कहाँ है रे, नाश्तावा लाए ने एल्थून मौसवा। जाके तू ही दे दे ने बाजी, हम जाए थे नहाए। अच्छा तो हनी बैठा ही है, हम आए नाश्तावा लेके, ठीक ने? ठीक हो, लावा लावा। चला चला, अब लड़कावा घर आइए गए है तो लड़कावा के घर द्वार देख लिया कैसन है का। वो तो देख ही रह लिए है कि लड़कावा एकलौता है को। हाँ हाँ वो तो एकलौता है ये है। वो तो देख ही रह लिए है कि लड़कावा कितना अच्छा है, खाली हमारे बहनी खाली सावर है। देखा ये लड़कावा के पसंद आवा है कि ना? देखा देखा अब का हुआ को। ला ला जल्दी से नाश्तावा करा, तो लड़कावा नहाए गेलो है जी। ओ, ठीक अच्छा हो। ठीक हो, करा नाश्तावा करा तो फटाक सुनी। क्या रही हो खा। चला चला तो लेट हो तो बुलावा ने लड़कावा के, नाश्ता पानी करिए ले लियो है। अच्छा बोलो आवाइयो। अरे बाबू डोलान कहाँ है रे, नहाल हो लाओ आही ने, इतने के लेट हो रहा ले। आवाज बाजी आवे दिया है। सभी देशवासियों से मेरा प्रणाम। बैठे बैठे बाबू। अरे लोटवा रख देने रे नीचे। रख दे बाजी। अरे ननका को चलो रे, सवाल जरा पूछे हट के। अरे पूछवे ना रे, ऐसा ऐसा सवाल पूछवे ना कि पसीने छूट जीते। पूछे आई सब तो नहीं बैठ के कोचिंग करे थे रे, यहाँ रामायण कथा चले थे, पूछन सवाल हो जल्दी जल्दी। अरे पूछे ये पूछे ये भैया, तू टेंशन काहे ले थी? देख ला साहब, ये वो हमारे इकलौता बेटा हो, जे पूछला जे पूछला अपन जे जे सवाल अपन ऐला है सोच के, ठीक ने? अच्छा ठीक हो। पूछा ये पूछा ये। सवाल नंबर 1, सुनिया ध्यान दे, कौन न फट जाओ। पूछा पूछा ने। पूछे थी काय बार धुने से फेंक दे है। मतलब डीजल के हैंडल वा काय बार धुने से खेतों में पानी फेंक दे है। 5 बार धुने से हैंडलवा पानिया फेंक दे है। देखला ने, देखला ने, सही जवाब देल को ने। हाँ एकदम सही बतेल तूने। सवाल नंबर 2, काय बार कनखी मारे से लड़कियन पड़ जाती। अरे तू ये सब कौन सवाल पूछे थे रे? बेस बेस पूछने। यही सब अगर मालूम रहा है कि नीचे पूछा ही दूसरा सवाल पूछी ने रे। अच्छा हम पूछा ही हो भैया। ठीक ठीक पूछ। अच्छा एक आटी मोरी कबाड़े में कितना देर समय लगा है? भैया बताइयो 5 मिनट लगा है। अच्छा रुका रुका, हम एगो सवाल पूछा ही जरा हट के। पूछा पूछा ने, सब जवाब दे तो रेड़ी के तेल लगा के। एगो सवाल पूछे थियो ता। पूछा ना मौसा, सब बताई भाई। पूछा ही हो जरा ध्यान से सुनिया, कान लगा के। पूछा। तुहर नाना के भैया के मौसा के मौसी के छोटी बहन के तुहर कोची लगतो? नाना लगता है। लगा गलत बताइल थी ने। ता तो नहीं और कुछ सवाल पूछ लाओ रे। नहीं नहीं। तो कहे थियो ने। हाँ बोला ये अब कोची का था कि अब लड़का के सब नाम पता कॉपी में एगो लिखाओ दाओ का। अच्छा ठीक हो, हम कॉपिया लेके आवा यो, ठीक ने? ठीक हो, लेके ठीक हो आवा। जाओ। अरे ले रे बाबू कॉपिया पे और नाम और पता लिख दे, ठीक ने? ठीक बाजी लाओ ने लिख दे। ले भाई दे दे। ला भैया। ला दे भाई। दिया। लड़कावा का पूरा एड्रेस है तू। ठीक हो ठीक, घरे जाके दे दो। तो ठीक हो, निकला ही हो। ठीक ते जाओ का। ठीक हो चला। ठीक हो। अरे बाबू डोलान, तोरा से एगो सवाल पूछा ही रे। पूछने ता। एड्रेस सही से लिखने रे गाँव सबके। गाँव सबके नाम थोड़े लिखा है ना, तू कहीं खाली नाम पता लिखे तो नाम पता लिख दे लियो खाली। पागला नाम और पता खाली लिखनी है तो शादी सेट हो गला लगे इनो सर राड़ियो राज में नाम और पता खाली लिखा रे, मैंने पूरा गांव की डीटी है। तू जे कहानी वही लिखे भाई, तू कहानी नाम पता लिखे तो लिख दे लियो। शादी हो गला फिर इन सर हमें कुमारे। चल।